प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जाए पार। ऐसा भेद बता जो सिमरत गुरु मेरा। राम मिलो इण देही में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साईं, मुझ लखी न जावे। मो मन ऐसे उपजे, कैसे हर पावे। देह स्थूल न रूप के, घर गाव न काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पत राया। आदु प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझ दर्श दिखा। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं। शरणागत सुख राम के, हर मिलिया मुझ माही। राम सभा में राम राम, सबने राम राम सा। महाराज सतगुरु महाराज सुखराम जी महाराज रा गुरु महाराज हा वीरमदास जी महाराज। सतगुरु सुखराम जी महाराज रा गुरु हा वीरमदास जी महाराज। जण टेम रा सतगुरु सुखराम जी महाराज बैठ ने भजन कर रिया हा, तो वीरमदास जी महाराज ऊंट माथे निकले। उठे पास में गांव है, ऊंट माथे जावे जरे महाराज ने एक हाक मारे, एक ही शब्द केवे के मदद रा खेत तो हासो सुधारियो, लेकिन बीज रो गम नी। जरे सतगुरु सुखराम जी महाराज ऊंट रे आड़ा फिर जावे और गुरु महाराज ने अरज करे कि आप मने बीज रो गम बताओ, यानी पहचान बताओ नी। जरे सतगुरु सुखराम जी महाराज आ बात कही, जे वीरमदास जी महाराज बोलिया ऊंट माथे बैठोड़ा कि अबार तो मैं छिपिया जा रियो हूँ और पाछा आवतो री बगत मिलसा। उणों री भाषा रे मायने बोलिया कि भाई पाछा आवतो री बगत मैं मिलोला। जदे सतगुरु सुखराम जी महाराज उठे ही बैठ गया और बैठ ने उठे भजन कर रिया हा, जो वीरमदास जी महाराज ऊंट माथे उड़ीकता उड़ीकता आवे। ऊंट माथे, रेगिस्तान रो जहाज है ऊंट, है नी? तो वण माथे बैठोड़ा वीरमदास जी महाराज आवे, जो सतगुरु को एको शब्द वो भेद बतावे, वो बीज रो गम बतावे सतगुरु महाराज ने, वीरमदास जी महाराज। तो वे उठे उणरो शब्द महाराज ने आगे बतावे और सतगुरु को एको शब्द मन कोई लेवे मान, तो सहज होत हैं संत दास मुश्किल सूं आसान। जो मुश्किल काम है, परम पद री प्राप्ति करनो बड़ो मुश्किल रो काम है, लेकिन जो सतगुरु मिल जावे और जो भेद बतावे, उण भेद ने धारण कर लेवे तो सहज, एकदम सरल। महाराज लिखिया एक हरजस पद में, सहजा ही सहजा काढ़िया जतन किया बो भांत, बलिहारी उण देव री जो काढ़िया कर कर खात। जो सतगुरु महाराज मिल जावे तो अपनो काम सरल कर देवे। तो गुरु महाराज, सतगुरु महाराज, बीरमदास जी महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज ने मिलिया और वो आगे गम बताई। तो सतगुरु महाराज फरमावे है एक हरजस पद रे मायने, सब जणा बोलजो कि अपोने सतगुरु मिल जावे। देखो गुरु तो घणा ही करिया अबे, गुरु कितना धारण करिया, माता भी गुरु है, पिता भी गुरु है, दाई, दाई जो गर्भवास मूं झेले, वा भी अपने गुरु है। और जो ब्राह्मण है, अपना नामकरण निकाले, वे भी गुरु है, है नी? तो और आपे शिक्षा लेवा ने जाओ, वे भी अपना गुरु है। और जो कन फूंका गुरु हद का, कान रे मायने जो मंत्र देवे, हद केवे त्रिकुटी ने, माया रे लोक री जो भक्ति बतावे, फल प्राप्ति री जो भक्ति बतावे, वे हद रा गुरु। और सतगुरु विशेष, सतगुरु आत्मा रा जो गुरु है, वे सतगुरु। और शरीर रा जो गुरु है, वे हद रा गुरु। तो गुरु महाराज फरमावे, वे सतगुरु धारण करे और छह पूरब रा कवल छेदन कर और जो पेट रो रस्तो पकड़ावे, जो बंक नाल रो रस्तो पकड़ावे, वे सतगुरु। जो अमर लोक में जावे, वो रस्तो बंक नाल रो है। बंक नाल केवे पिछम रो रस्तो। बंक नाल कणने केवे? पीठ रो रस्तो, यानी पिछम रो रस्तो। शंख नाल थी तो कई बार आया और कई बार गया परा, और जटा तक सतगुरु नी मिलिया जदे वो जन्म मरण मिटियो नी। तो गुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने पहुंचावे है तो अपन ने सतगुरु पहुंचावे। कुण पहुंचावे? सतगुरु पहुंचावे। तो सतगुरु री पहचान कई? सतगुरु री पहचान कई? अगर सतगुरु री अबे पहचान करनी चाहो तो वा वणी पारख कई है? हर चीज री पारख रिया करे। भाई हीरो है, हीरो, हीरो अपने कने है। अबे वो पत्थर है कि हीरो है, अपने उणी जानकारी कदे रेवे? जोरी रेवे, जोरी। जो वणने उणी जांच कर देवे, उणी पारख कर देवे। तो गुरु महाराज फरमावे कि आ सतगुरु की पारखा सुन लीजो सब कोई, केवल बिन सुखराम कहे भजे न दूजो आन। आ सतगुरु की पारखा सुन लीजो सब लोय, केवल बिन, केवल यानी एक राम जी रो भजन करे, एक स्त्री रे एक पति रेवे, वा पतिव्रता। तो जो आत्मा, वो तो एक दृष्टांत देन समझावे, जो आत्मा उण परमात्मा रो भजन करे, सत स्वरूपी राम रो भजन करे, आज भी सत है, आगे भी सत हो और आगे भी सत रहेला। भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल रे मायने वो सत है, उण सत राम जी रो भजन करे, वा आत्मा पतिव्रता। तो गुरु महाराज फरमावे है, उण मायने जावणो है तो अपन सतगुरु धारण करना पड़े। ज्यों गुरु महाराज फरमाया, दृष्टांत देन समझावे। मने मैं हर सत्संग रे मायने आ बात कहूँ, गुरु महाराज कितना दृष्टांत लाया है, हर चीज दृष्टांत थी बताई अपन। हस्ती दंत बिना, हाथी है, हाथी खूब बड़ो है, लेकिन उणने दांत नी है, तो वो गढ़ री पोल ने तोड़ नी सके। हस्ती दंत बिना, नारी कंत बिना। नारी है, स्त्री है, लेकिन कंत नी है, उणरो पति नी है, तो अधूरी है। शरीर है और आंख्यों नी रेवे तो पूरो नी है, अधूरो है, अधूरो। और अबे अपने जो मिलिया, शरीर मिलियो अपने, एक पखवाड़ा रा 15 दिन रिया करे। उण मायने जितना 14 जो चंद्रमा है, वे सब अधूरा है, और जो पूरो चंद्रमा है, वो पूर्णिमा रो रिया करे। रेवे? तो वो अपने मनुष्य शरीर पूरो मिलियो, यानी बाकी री जितनी भी योनियां है, वे सब अधूरी है। तो गुरु महाराज है जो गाय है, धेनु है अपने घरे, और अगर वा दूध नी कढ़ावे तो भाई उणने कोई राखे? वा कोई काम री नी है। वृक्ष है और उणने फल नी रेवे, तो उण वृक्ष ने तो अणी तरीका थी गुरु महाराज फरमावे है कि अपन मनुष्य शरीर मिलियो और सतगुरु मिल जावे, जदे तो उणने परम पद री प्राप्ति कराई देवे, भेद बताए ने। तो एक हरजस पद लो वाला गुरु महाराज रो इज पद है, सब जणा बोलजो। भवसागर थी पार रहणो है तो आपां ने नाव रो सहारो लेणो पड़े। और मनुष्य शरीर अण भवसागर थी पार रहणो है तो सदगुरु रो शरणो धारण करणो पड़े। तो गुरु महाराज फरमावे एक हरजस पद रे मायने कि तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा। मोहे भरोसो बिड़द को, सुण लीजो सब लोय। मोहे भरोसो बिड़द को हो, सुण लीजो सब। सतगुरु शरणे नर आय कर हो, डूबो सुणियो न कोय। सतगुरु तारेगा, तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा। असंग जुगां में अनंता ही साधु दे गया अणबेहाक। असंग जुगां में अनंता ही साधु दे गया अणबेहाक। सतगुरु के संग अवस तिरसी भरत गीता साख। सतगुरु तारेगा, तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा। इसतो आगे फूस केता जल आगे क्या आग। इसतो आगे फूस केता जल आगे क्या आग। यूं नावज आगे कर्म हमारा, जाए इसी विध भाग। सतगुरु तारेगा, तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा। तो गुरु महाराज फरमावे है कि तारेगा 33 के सतगुरु तारेगा। अगर सतगुरु रो शरणो धारण करियो तो अवश्य तिरोला। जण तरीका थी गुरु महाराज आपां ने समझावे है कि अगर कोई रस्सी डाल ने अगर पंखा रे झूल लेवे तो वो मरे ही मरे के जिंदो रेवे? भाई, रस्सी डाल ने अगर वो लटक जावे तो वो तो उणरो काम है, वो तो प्राण हरण करेला, उणने खत्म करेला, मारेला। अगर कोई भोळपणा रे मायने, भोळप रे मायने कोई जहर खाई लेवे, मालूम नहीं है कि वो जहर है, और कोई खाई लेवे तो जहर रो काम कई रेवे? मरे ही मरे, अवश्य मरेला। और कोई छाती माथे पत्थर बांध ने अगर कुआ में पड़ जावे या तालाब में पड़ जावे या समुद्र में पड़ जावे तो वो जिंदो रहेला? वो तो मरेला मरेला। तो अणी तरीका थी जो सतगुरु धारण कर और जो सांस उसास रे मायने जो सिवरण करे और जो घट रे मायने जो शब्द प्रगट रही जावे। परमात्मा सब घट रे मायने है। सतगुरु कबीर साहब फरमावे कि सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई, बलियारी वां घट री, जहां घट प्रगट होय। प्रगट करना जो चाहे, अगर कोई अण परमात्मा ने अण घट रे मायने प्रगट करनो चावे, तो अरट विधि ले काम। अरट यानी सांस उसास रे मायने। भाई अरट चलतो के नी? एक तो मायने खाली जावती और दूसरी, है नी? तो एक श्वास खाली जाय रियो है और एक दो ही सांस ने काम में लो, सांस उसास रे मायने भेद ती भजन करो, भेद सहित ज्ञान घट आवे। भेद ती भक्ति करोला जदे ज्ञान घट रे मायने आवेला। प्रेम भाव नेचो आवे, प्रेम आवे और भाव आवेला। भाव, भाव में समझो अपना। देखो भक्ति रे, आज देखो अणो री भावना ही भाव हा के मारे सत्संग नी री, हैं? उणो रो मुंडो फीको रही गयो। भाव मायने नफो है, नफो है नी। छोटा था जदे सोनो कई भाव तो? बिल्कुल सस्तो तो। आज कई भाव है? लाखों में। 1,35,000 रे करीब है। एक 10 ग्राम, नाप तो वो रो वो है, तोल वो रो वो है, लेकिन नफो कण में? भाव रे मायने। जो पहला लियोड़ो रहेला, वे कतरी खुशी मनावेला कि 1000-2000 तोला रे मायने लियो और आज लाखों में। तो भाव रे मायने नफो। सतगुरु महाराज भक्ति उपज रा अंग रे मायने फरमाया। गुरु महाराज रा अंग, भक्ति अंग मायने कि भक्ति भाव सूं उपजे। भक्ति रे मायने अपनो मन रहनो चाहिए, अपनो चित्त उण मायने रहनो चाहिए। सिमरण करो उण मायने मन लाग जावे। देखो अपने घर मायने कोई काम रेवे नी, ब्याव शादी रो काम रेवे, जो कतरा हंसी खुशी थी वरने 2-4 महीना पहला तैयारी करो, हैं? अरे ओ आयो है, ओ जण टेम रा पांच ही तत्व, पांच तत्व रे मायने विलीन रह जाला। और पछे वो जीवड़ो रहेला, अने जीव रो घर कटे करियो? मकान तो बढ़िया बणाई दियो रेवण ने वास्ते, वो तो शरीर रेवण ने वास्ते बणायो, वो तो एक दिन जावेला। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंधे जंजीर। आया है जो जावणो पड़ेला। तो गुरु महाराज, सतगुरु महाराज फरमावे है, नफो है वो भाव में। तो भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेचो मन पावे, मोक्ष मिलण की तो एक ही उपाई, दूजी नहीं सृष्टि के माई। सतगुरु धारण कर और छह पूर्व रा कवल छेदन कर, जे पहलो स्थान कंठ स्थान, हृदय स्थान, मधुसूदन स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, बंकनाल, 21 सुरग, अला पिंगला ने जागृत कर और त्रिवेणी मायने तार मिलाए, चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और पार ब्रह्म जीते जी। पूरो संसार नव दरवाजा जगत सब जावे। पूरो संसार नव दरवाजा जाय रिया है। और 10वों कोई बिरला आण उगाड़े। अरे जो 10वां द्वार थी जीते जी, जने सतगुरु मिले नी, वे जीते जी उण देश री प्राप्ति कर लेवे। 10वां द्वार ने फोड़ देवे। 10वों द्वार कदे फोड़ेला? घर वाला सब उठे ले जावे नी, और पछे अग्नि लगावे, पछे के वो जीव अठे अटक्यो तो नी है भाई, फोड़ दो अणने, और पछे माथे घी डाल देला। गुरु महाराज फरमावे है कि मरवा पहली मरणो जाणे, जो घर अपनो करवो जाणे। मरवा रे पहला मरणो सतगुरु महाराज सिखाई देवे, भेद ही ऐसो बतावे अपन। तो गुरु महाराज फरमावे है, तारेगा ते तीक सतगुरु तारेगा, अण भवसागर के माय। भवसागर कणने केवे? भवसागर केवे दुखों रो सागर। दुख ही दुख है। गाड़ी है, 50 लाख री गाड़ी है और रस्ता रा मायने खराब रेगी तो सुख है? सुख रे लारे पाछो दुख है, तो वो भवसागर है। गुरु महाराज फरमावे है कि मोय भरोसो बिड़द को, सतगुरु महाराज, सुखराम जी महाराज अपनो बिड़द भरोसो बता रिया। सुण लीजो नर सो लोय। महाराज कहे, भाई सभी नर नारी सुण लीजो। सतगुरु शरणे नर आय कर। अगर जो सतगुरु रो शरणो धारण करियो, डूबो सुणियो न कोई। महाराज केवे है कि इतनी गारंटी दे रिया है कि जो सतगुरु रो शरणो धारण करियो, वो आज दिन तक कोई डूबो रहे तो बताओ, वो तो तिरेला ही तिरेला। के असंग जुगां मांहे अनंता ही साधु दे गया अणभेहा। कई केवे महाराज, केवे है कि असंग जुगां रे मायने और अनंत ही साधु। साधु किणने केवे? साधु किणने केवे? साधु वे काला पीला धोला जटा बधायोड़ा, तिलक लगायोड़ा, उणने साधु नी केवे। जो साधना करे, साधना सिवरण करे, जो रात दिन जो गर्भवास रे मायने कौल करिया कि हे परमात्मा, गर्भवास थी बाहर निकाल, एक क्षण भी, एक दम भी आपरे बगर नी रहूला। वे अठे मनुष्य शरीर में आए ने वे कौल वचन पूरा करे, रात दिन सिमरण करे, भजन करे, वे साधु। साध छिपाया ना छिपे, उजियागर जग माय। अरे सूरज उगा सुखराम के, किसको सूझे नाय। साध छिपायोड़ा नी छिपे, वे तो उणों रे वचनों रे माथे मालूम पड़ जावे कि क्या देश री भाषा बोल रिया, मालूम पड़ जावे। साध छिपाया ना छिपे, उजियागर जग माय। वे तो उजियागर रेवे, जगत रे मायने सब जाणे। दादी सा गियो ने कितना साल वे गया, लेकिन वे साध हा, हजारों जीवों ने वे भक्ति बताई, मार्ग बताई दियो। वे साध हा। उजियागर, वे आज उजियागर है। सूरज उगा सुखराम के, किसको सूझे ना। एक सूर्य उदय रेवे, पूरो ब्रह्मांड माथूं अंधकार ने मिटाए देवे। तो आरती बोलो नी, आपे आरती बोलो हमेशा। आरती में कई बोलो? कोटक भाण हुआ उजियाला, दिल ही में साहिब दीदारा। दिल में वे साहिब, वे दीदार, वे परमात्मा। और करोड़ों ही भाण अण घट रे मायने उजाळो रही जावे। तो गुरु महाराज फरमावे है, असंग जुगां में अनंत ही साधु दे गया अणभे हाग। वे अणभे री बात समझाई गया। कई अणभे री बात समझाया कि सतगुरु के संग अवस तिरसी भरत गीता साख। ए भी साक्षी दे रिया है। भागवत रे मायने भी आ साक्षी दे रिया है। सतगुरु दयाल जी महाराज छोटा बालपण रे मायने संस्कृत भाषा और हिंदी सब पढ़ने, तो एक दिन भागवत रे मायने वो प्रश्न आयो, दरियाव जी महाराज छोटी अवस्था रे मायने, जण टेम रा वे पढ़ाई कर रिया हा, संस्कृत भी पढ़ी, हिंदी भी पढ़ी, पारसी भी पढ़ी वे उण टेम रा। तो एक भागवत रे मायने एक प्रश्न आई गयो कि सतगुरु बिना मोख नहीं जावे, कोटिक करो उपाय। अबे दरियाव जी महाराज रे वा लागी के मैं अबे सतगुरु कटे धारण करूं। जरे आकाशवाणी री, आकाशवाणी रे मायने केवे के थाने प्रेमदास जी महाराज घरे ही बैठो मिलसी। जो दरियाव जी महाराज रा गुरु प्रेमदास जी महाराज दरियाव जी महाराज ने घरे बैठो मिलिया। ऐसो पराक्रम, भक्ति रो पराक्रम है। और भागवत रे मायने आ साक्षी भर रिया है। गीता रे मायने भी कृष्ण समझा रिया है अर्जुन ने कि हे अर्जुन, जो देवता ने पूजेला वे देवलोक रे मायने जावेला, जो देवता नी है, जो देवता है ही नी, और खाली पत्थर री पूजा करेला और उण मायने कोई भूतड़ा आईने बैठ जावेला, भूतों री पूजा करेला, वे भूतों में जाने मिलेला। और मेरे को जो तत्व से जानने वाले मुझ परमात्मा मिलेंगे। गीता रे मायने भी आ साक्षी आ रही है। तो इस तों आगे फूस केता जल आगे क्या आगे, यूं नावज आगे कर्म हमारा, जाए इसी विध भाग। कई समझावे महाराज, इस्तु आगे फूस केता, इस्तु किणने केवो? अग्नि ने। अरे जोरदार कचरो पड़ियो है, ढेंग पड़ियो, पूरो कचरा रो ढेर पड़ियो है, और एक चिंगारी लगाई दो, उणने पूरा ने जलाए ने राख कर देवे। अपना जन्म जन्मांतर रा जो कर्म, तीन तास का कर्म है शरीर माथे, संचित कुण विध खोऊं। गुरु महाराज फरमाया है कि तीन तास रा कर्म लागोड़ा, प्रारब्ध संचित मूं जो अपने मोनको मिलियो वो प्रारब्ध थी। और अबे जो नया कर्म करो वे क्रियमान कर्म, जो संच्योड़ा है कई जन्म जन्मांतर थी, जो भेळा रियोड़ा है, वणमूं छंटिंग रिया, उण प्रारब्ध थी अपनो शरीर मिलियो। और अण शरीर में आए और अबार जो क्रियमान जो अपे कर्म कर रिया हो, नया कर्म, जणने केवो नया कर्म। तो तीन तास का कर्म हमारा संचित कुण विध खोऊं। महाराज केवे कि संचित कर्म कीकर खत्म रेवे? तो गुरु महाराज पाछो बतायो कि भजन किया सूं कर्म कटेला, भजन करोला, सिमरण करोला, जदे कर्म कटेला। तो गुरु महाराज फरमावे, इस्तु आगे फूस केता, जल आगे क्या आग। आग लगी रहे तो जल छिटक देवो तो वा आग बुझ जावे। तो अणी तरीका थी यूं नावज आगे कर्म हमारा, जाए इसी विध भाग। और नाम रे आगे, अरे जो नाम अपोने रटावे है सतगुरु महाराज, जो भेदी जन अपोने मिले, सांस और उसास रे मायने नाम ने रटावे और जो निज नाम प्रगट रह जावे, जणने केवे सत शब्द, जणने केवे कुदरत कला, वा घट रे मायने प्रगट रह जावे। अब प्रगट रेवे उणनो हेलाण कई? सतगुरु महाराज री मेहर है, मारे सतगुरु महाराज री मेहर है, मारे सतगुरु महाराज री मेहर है। अब मेहर रो हेलाण बताओ, कई हेलाण बताओ? हेलाण लिखवा में आवे, कोई बोलवा में आवे, पकड़वा में आवे? गुरु महाराज फरमाया कि जाग्यो नाम तंतर हरियो, जद तद केवल पासी, लाखा गुना खून पड़ जावे, तोई मिनखा तन आसी। अरे जन भाई सतगुरु के चांदे। हाँ, वो भी है। और वा मेहर, अबे केवो कि मेहर है, मारे सतगुरु महाराज री मेहर है, मेहर है, मेहर है। अरे जाग्यो नाम तंतर हरियो, और मेहर कई, कई मेहर सतगुरु महाराज री, अपने माथे कई कृपा। मेहर भई सतगुरु की ता दिन, सता उदय घट होई। अरे इस घट रे मायने वा सता उदय रे जावे। रग रग रे मायने, रोम रोम रे मायने, रग रग बोले राम जी, रोम रोम निरंकार, और सहजा धुनी हो रही, वही सिमरन सार। अरे जो सिमरन रो सार है, वही सार है। अपने फूस फूस ने उड़ावणो, कचरा कचरा ने उड़ाई देणो, हल्का ने उड़ाई देणो और कण कण लेवणो, सार सार लेवणो। सार कई है? सार है वो शब्द है जो घट रे मायने वो प्रगट रेवे। तो गुरु महाराज फरमावे है, देखो, कई पाप और कई कर्म अण जीव ती रियोड़ा है। जण टेम रा राजा जनक हा नी, राजा जनक, राजा जनक सीता माता रे पिताजी हा। जण टेम रा उणरे उण परम पद रे मायने मिलवा अंत समा रे मायने वे तैयार रह गया। विमान आया, विमान, परमात्मा रा प्रेस्ता आया उणने लेवण ने। एक कर्म हो, एक कर्म लाग्योड़ो। राजा जनक एक पाप लाग्योड़ो हो, एक गाय ने मरवाई दी। राजा जनक बैठा हा और एक कसाई लारे लाग गयो गाय रे। राजा जनक है जो बोलिया तो कोनी के गाय अण साइड मायने गी और वे खाली एक इशारो करियो। उण गाय ने वो कसाई मार दी। राजा जनक ने मालूम नी हो कि वो कसाई है, गाय ने मारेला। एक पाप लाग्यो, कर्म लाग्यो। जदे उणने विमान आवे और विमान आवे, विमान रे मायने जा रिया हा, ले जा रिया हा। जो राम जना भुगतन का नाही, अबे वो पाप कर्म तो रह गयो उणो थी, लेकिन वे राम जी रा जन हा, वे भुगतवा वाला नी हा। ज्यों उणो रो विमान ऊपर जावे और नरक कुंड रे मायने उणने आज्ञा री प्रेस्तों ने कि ये राम जी रा जन है, ये उण नरक कुंड रे मायने तो जा नी सके, लेकिन उणने वो नरक कुंड दिखा ने लई जाओ। कई कियो कि नरक कुंड ने दिखा ने लई जाओ। देखो, संत बड़ा दयालु रे, परमार्थी रेवे। जो राम जी रा जन रेवे, उणो रे घट रे मायने दया रेवे, दया भाव रेवे, दया रा भाव। जो उण दिन जित्ता भी उण नरक कुंड रे मायने ज्यों उणो रो विमान जावे, तो उण विमान री छाया पड़े उण मायने। तो जम रा दूत उणने जो क्रोध माथे कर कर ने उणने मार देवता हा जीवों ने, तो उठे कुराय कुराय करिया जीव, त्रास करिया। राजा जनक कियो रे के ओ कई है भाई? के सा ओ नरक कुंड है। जरे के नरक कुंड है? के आपरे एक पाप रियोड़ो है, गाय मरवाई आप, जो वो आपने ऑर्डर वियो कि भाई अटूं दिखा ने ले जाओ, तो मैं आपने वो दिखावा रे वास्ते ला। अरे रोको, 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 मारा विमान ने रोको, अठे रोको, नी जे अण मायने पड़ूला। राजा जनक कियो। जरे वे पग पकड़िया कि आप मायने मत पड़ो, आप विमान रोक रिया हो। जरे वे उणो रो विमान री छाया पड़ी नी, तो वे हैं क्रोध भूल गया और जीवों री ज्वाला बुझा दी। त्राय त्राय करता हा, तो उणो री ज्वाला बुझ गई। अबे वे कियो रे कि आज जितने भी जीव है, अणो ने निकालो तो मैं आगे बढ़ूं, नी जे आगे नी बढ़ूं। जो उण नरक कुंड में उणने उण दिन बारे निकालिया। क्यों सा भाई सा, वही छे नी? तो वे जीव उण दिन साथे ले गया, छुड़ाई दियो, नगरी छुड़ाई दी, जमराज री नगरी छुड़ाई दी, नरक कुंड छुड़ाई दिया। संत बड़े परमारथी, इण सम अवर न कोय। संत बड़ा परमार्थी रे, हैं? कई लेवे वे? तरवर सरवर संत जन, चौथा बरसे मेह। परमारथ के कारणे ए चारों ने धारी देह। तरवर, तरवर केवे रूखड़ा ने। रूखड़ो कई आपणो देवे? फल ही फल देवे। कोई स्वारथ है वणने जो वो देवे है? स्वारथ तो अपने लागोड़ो है। खावण रो तो शौक अपने है, है नी? तरवर सरवर, सरवर भरियोड़ा है। कोई लेवे अपने कनु? लेवे? तरवर सरवर संत जन, संत कई लेवे अपने कनु? हैं? वे तो फैला रिया है। तरवर सरवर संत जन, चौथा बरसे मेह। बरसात बरे उणने कोई बिल चुकाओ? अठे तो लाइट अबे जला रिया हो तो बिल चुकावणो पड़े, भले छाने छाने लगाई दो, लेकिन वो उठे रीडिंग चल री है, अपनी भी रीडिंग चल री है। तो राजा जनक जीवों ने पार लगाया। उणो रे जीते जी तो कई जीवों ने भक्ति रो भेद बताने पार लगाया और लास्ट रे मायने जाता जाता भी नरक कुंड खाली करा दिया। तो वे संत है, वे सतगुरु है। कई समझावे कि तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा इण भवसागर के माय, पार उतारेगा। ओ मन मेरो की रियो हो, नाव ज नौका होय। ओ मन मेरो पक्का होय, सतगुरु सूं ज बणाय सारी, पार किया है मोय, सतगुरु तारेगा, तारेगा तेती के सतगुरु तारेगा। तो गुरु महाराज फरमावे है कि ओ मन मेरो कीरियो, ओ मन है कीरियो। कीरियो किणने केवो? कीरियो केवो नाव ने चलावा वाळो। ओ अण शरीर ने चलावा वाळो ओ मन है। ओ पांच ज्ञानेंद्रिया, पांच कर्म इंद्रिया वो राजा है और शरीर रो भी वो राजा है। अगर मन चावे तो अपने अठूं उठाई देवे कि अबे मने आगे नी सुणनो, अबे मैं तो जा रियो हूँ। और अगर मन लाग जावे तो अणने अठे बैठवा देवे। तो ओ मन मेरो कीरियो और नाव ज नौका होय। भाई, अण तीर थी उण तीर जावणो तो कोई सारो लेणो पड़े नी, तो अपने नाम रो सारो लेणो पड़ी, सांस उसास रे मायने सिवरण करणो पड़ीला और वो मन लगाए ने करणो पड़ीला। सतगुरु सूं ज बणाई सारी। आ सूझ कुण बणाई? आ सुद्धि बुद्धि कुण दी? अपने सतगुरु मिलिया, भेदी जन मिलिया। के राम राम तो पूरो संसार कर रियो है, लेकिन सांस और उसास रे मायने नी कर रियो है। जोड़ा सवा काम बणे नी। स्त्री पुरुष मिले जरे तीजी चीज प्रगट रेवे, अणी तरीका थी सांस उसास मिले जदे तीसरी चीज प्रगट रेवे, जणने केवे सत शब्द, जणने केवे कुदरत कला। सांस और उसास रे मायने रटो लाने, जण तरीका थी दो पत्थर लेने उणनी घर्षण रेवे तो चिंगारी प्रगट रेवे। माता पिता मिलिया, अपन संसार दिखायो, अणी तरीका थी आ जोड़ा री भक्ति है। जोड़ा री भक्ति रो मतलब सांस और उसास दो ही काम में लेवो। एक सांस रे मायने एक स्त्री 1000 साल एक साइड में रेवे तो उणने तीसरी चीज प्रगट नी रेवे, और ज्यों स्त्री पुरुष मिले और तीसरी चीज उणने प्रगट रह जावे। अणी तरीका थी सांस और उसास ने कोमे लोला, जदे वो ब्रह्म बैराड़ थी आए और जीव वैराड़ में प्रगट रह जावेला। उणने के जो नाम रटो, उण मायने निज नाम प्रगट रह जावे। तो गुरु महाराज फरमावे, आ सूंझ बणाई सतगुरु महाराज। अबे देखो, अण बात री अपने दृढ़ता बतावे, अपने दृढ़ता बतावे गुरु महाराज के सूर पिछम दिस उगवे हो, गंगा उलट फिर जाय। सूर पिछम दिस उगवे हो, गंगा उलट फिर जाय, तो ही सतगुरु तारसी हो, मोहे भरोसो। कई समझावे महाराज? गुरु महाराज फरमावे है कि सूर्य हमेशा पूर्व दिशा रे मायने उगे। अगर सृष्टिकर्ता परमात्मा चावे तो वे अटने पश्चिम में भी उगा सके, क्योंकि उणोरे हाथ में आईने वो अपनो काम छोड़ सके। सूर्य भगवान, सूर पिछम दिस उगवे, गंगा उलट फिर जाय। जो गंगा ने लाया, अगर वे चावे, पहाड़ों माथूं उतरी रिया, लेकिन अगर चावे तो वणने उल्टी भी वा पाछी चलनी चालू रह जावे। वे अपनो काम छोड़ देवे। गुरु महाराज के, तो ही सतगुरु तारसी। सतगुरु रे माथे भरोसो रहनो चाहिए। मोय भरोसो माय। महाराज केवे है कि मने तो मारा सतगुरु रे माथे इतो भरोसो है। राम थारी दाय पड़े ज्यूं कीजे, चाहे मोख मुगत में भेजो, चाहे दोजख दीजे। कई समझावे महाराज के चाहे तो आप आपरी दाय रे ज्यूं करजो। तो जन सुखराम कहे सांभळो हो, सतगुरु शरणे आय। जन सुखदेव कहे सांभळो हो, सतगुरु शरणे आय। पैदा करंता रूठिया रतिया हो, तो ही नरक नहीं जाय। सतगुरु तारेगा, तारेगा 33 के सतगुरु तारेगा इण भव सागर के माय पार उतार। हवे महाराज फरमावे है, जन सुखदेव कहे सांभळो, सतगुरु शरणे आय। सतगुरु रो शरणो धारण कर और सांभळो। कई सांभळो? पैदा करंता, पैदा करंता कुण है? सृष्टिकर्ता। अगर रूठ जावे तो ही नरक नहीं जाए। पैदा करंता रूठिया हो तो ही नरक नहीं जाए। अगर सतगुरु नहीं रूठे, अबे दो ही खड़ा है, गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पाय? बलियारी उण देव री जो गोविंद। अबे भगवान आय ने खड़ा रह जावे और सतगुरु खड़ा है। भगवान रे चरणों रे मायने लागे के सतगुरु रे चरणों रे मायने लागे? गुरु और गोविंद दोनों खड़ा। किसके लागूं पाय? बलिहारी वा गुरु आपरी जो गोविंद दियो बा, जो गोविंद ने बतायो, उणों री चरणों रे मायने। तो सतगुरु शरणे आय। महाराज केवे के सतगुरु री शरणों में आय और भेद ती भक्ति करो, जदे उण अमर लोक री प्राप्ति रेवे, मोक्ष री प्राप्ति रेवे, जन्म मरण ती छुटकारो रे जावे। बार बार जन्मनो और बार बार मरणो, वो बड़ो भारी दुख है, बड़ो भारी दुख है। अण दुख ती अपने सतगुरु ही अण दुख ती अलग कर देवे। उण देश रे मायने, उण अमर लोक रे मायने काल भी नी पहुंचे। जन्म मरण उण देश रे मायने है ही नी है। उण मायने सदा सरीसी अवस्था रे वो संतां रो देश। उठे बालपण, जवानी, मध्यम अवस्था और बुढ़ापो और वटे अटे तो खत्म रह जावे और वटे एक अवस्था रेवे, एक अवस्था सदा सरीसी अवस्था, एक ही अवस्था रेवे उण मायने, जने केवे अमर लोक, जने केवे सतस्वरूप परमात्मा रो देश, जो कदी अखंडित नी रेवे, वो खंडित है, वो खंडित नी रेवे, अखंडित है। उण मांय जन्म मरण है ही नी है। राम राम सा, आज रो टाइम। बोलो राम सतगुरु देव जी महाराज ने। धन्य हो, धन्य हो परम दयाल सतगुरु सुखराम जी महाराज। धन्य हो, धन्य हो अनंत श्री सतगुरु सुखराम जी महाराज के ज्ञान सतस्वरूप भगवान ने। धन्य हो, धन्य हो केवली भगवंता ने। धन्य हो, धन्य हो जीवां तारण जात। धन्य हो, धन्य हो मोक्ष रे मालकां ने। धन्य हो, धन्य हो अनंत कोटि संतां ने। धन्य हो, धन्य हो राम सभा में।